काफ़ी टाइम खां सॼा दी गाॾी ख़राब हुई। मूंखे चयो मूंसां गॾु हैदराबाद हलाई मूंखे गाॾी ठाराए ॾे। मां त शाहिद भाई गाॾी ठाराईंदो आहे, त सॼा मां शाहिद भाई वठी मुंहिंजी गाॾी त काफ़ी भली ठाहींदो आहे, पर सॼा पहिरियों दफ़ा ठाराए त मां सॼा खे न वठी वई। काफ़ी रश लॻी पई अॼु न ताईं असां वेटिंग में वेही रहिया जेसिताईं असांजो वारो अचे। सुबुह जो असां नाश्तो न करे आयासीं त असांखे चांहि सिक लॻी, त साइड में ई होटल आहे, काफ़ी क़दीमी पुराणी होटल आहे, त हितां वञी करे असां चांहि पीती। हितां चांहि काफ़ी सुठी आहे, तव्हां वञो त हिकु दफ़ा ज़रूरु चांहि पीजो। हितां सॼा दी गाॾी साल पहिरियों एक्सीडेंट थियल हो, त हुनजो सॼो हैंडल टेढो लॻो पियो, त वञी करे हुनजो हैंडल ॾियारीं गाॾी ते ख़र्च ॾिसी मोला हाल ई पूरा थी विया। गाॾी में जेतिरो ख़र्च ईंदो आहे इहो ॾुख छोकिरो ई सम्झी थो सघे त केतिरो ॾुख थींदो आहे हुनखे। त उते वेठा हुआसीं त उते एसन में अची वियो पंहिंजी गाॾी ठाराइण। काफ़ी टाइम खां पोइ असां सां मिलिया हुआसीं, त शाहिद भाई हिकिड़ी सुठी आहे, अगरि केरु बि ईंदो आहे त हुनजी चांहि ज़रूरु पीआईंदो आहे। पर उहा ॿी ॻाल्हि आहे, जेको बिल ठाहींदो आहे हुन में चांहि जा पैसा छंदो आहे। त मूंखे घरनि जे लाइ अंब वठणा, ऐं सिंधी अंब काफ़ी ख़तमु थींदा पिया वञनि, काफ़ी महांगा थींदा पिया वञनि, त 300 रुपए किलो अंब पिया मिलनि। त मां वञी करे घरनि जे लाइ 2 किलो अंब वरिता। गाॾी ठाराइण में पूरो हिकिड़ो ॾींहुं ज़ाया थींदो आहे, त असां शाम थी त असां घर हली आयासीं।